ଥିବା ସମସ୍ତ ଅଭିଭାବକମାନଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର। ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟର ଏକ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟକୁ ଆଲୋଚନା କରିବା। ମାନେ ଯେଉଁ ପିଲାମାନେ ଏଥର ଷଷ୍ଠ ଶ୍ରେଣୀ ପାଇଁ ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ମାନେ କେତେ ଯିବ କଟ୍ ଅଫ୍, ମାନେ ପସିବିଲିଟି କେତେ ଅଛି ଏଇଥର ଯିବ ବୋଲି ହେଲା। ଆଉ ଆମେ ଦେଖିବା ଗୋଟେ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟ କ'ଣ, କେମିତି ବାହାରିବ, କେମିତି ସେଟା ତିଆରି ହେବ, ତା ଉପରେ ଆଜି ଆଲୋଚନା କରିବା ହେଲା। ପ୍ରଥମତଃ କହୁଛି ଆମମାନଙ୍କର କ'ଣ 2026ର ରେଜଲ୍ଟ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆସିନାହିଁ। ଫେବୃଆରୀ 9 ତାରିଖରେ ଡେଟ୍ ଥିଲା, କିନ୍ତୁ ତାହା ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରିଲିଜ୍ ହୋଇନାହିଁ। ଆଶା କରୁଛି ଏଇ 2-3 ଦିନ ଭିତରେ ଆସିଯିବ। ଆସିଗଲା ପରେ ଆପଣମାନେ କ'ଣ କରିବେ, ତାପରେ ତା'ର ଠିକ୍ ମାସେ ପରେ ଯେଉଁ ଦିନ ଆସିବ ତା'ର ଠିକ୍ ମାସେ ପରେ ଆମର ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟ ପ୍ରକାଶ ପାଇବ। ଏଇଟା ହେଉଛି ସେଇ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରୋଭିଜନାଲ୍ ମେରିଟ୍ ଲିଷ୍ଟ of student appeared in entrance test for admission into class VI of Odisha Adarsh Vidyalaya Oria of Telkoi block of Kendujhar district for the academic session 2025-2026 ତେଲକୋଇ। ଦେଖ ଏଇଟା ହେଉଛି କେଉଁଝର ତେଲକୋଇ ବ୍ଲକର OAV ଓରିଆ ପାଇଁ ଯେଉଁ କଟ୍ ଅଫ୍ ଯାଇଥିଲା ଗଲା ବର୍ଷର 2025-26ର, ତାକୁ ଆମେ ଆନାଲିସିସ୍ କରିବା। ଆଉ ଯେଉଁମାନେ ବି ଏଇଥର ତେଲକୋଇ ପାଇଁ ଦେଇଛ ଆଉ ଏଇ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଦେଖୁଛ, କମେଣ୍ଟରେ ନିହାତି ଭାବରେ କହିବେ ସାର୍ ମୁଁ ଦେଇଛି ବୋଲି। ଆଉ ଏଇଥର କେତେ କଟ୍ ଅଫ୍ ଯିବ ମୁଁ ତାହା ବି ମଧ୍ୟ କହିବି। ଦେଖନ୍ତୁ ଆରଥର ମାନେ କୋଶ୍ଚିନ୍ ଲେବୁଲ୍ ଟିକେ ମଡରେଟ୍ ଥିଲା ହେଲା। ପିଲାମାନଙ୍କ ସ୍କୋର ଦେଖନ୍ତୁ ହେଲା, କେତେ କେତେ ରଖିଥିଲେ ଦେଖନ୍ତୁ। ହାଏଷ୍ଟ ପିଲା ରଖିଥିଲା ଯିଏ 51, ତାପରେ 42, 40 ଏମିତି ସବୁ ରଖିଥିଲେ। ଦେଖନ୍ତୁ 40 ଏଇପଟେ ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଠି ବାହାରିବ ଆପଣଙ୍କର। ଦେଖ ଏଇଠି ସିରିଏଲ୍ ନମ୍ବର ଅଛି, ଏଇଠି ରୋଲ୍ ନମ୍ବର ଅଛି, ଏଇଠି କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ନେମ୍, ଏଇଠି ଅଛି ବାପାଙ୍କ ନାଁ, ଏଇଠି ଅଛି DO ମାନେ ଜନ୍ମ ତାରିଖ DOB, ଆଉ ତାପରେ ଏଇଠି ଅଛି ଜେଣ୍ଡର, ଏଠି କାଷ୍ଟ, ଏଠି ଅଛି ଟୋଟାଲ୍ ମାର୍କ ସେ କେତେ ରଖିଛି ହେଲା। ଦେଖିବା ଆମେ ST ପିଲା କେତେଜଣ ସିଲେକ୍ସନ୍ ହେଉଛନ୍ତି, SC BC ଆଉ ଜେନେରାଲ୍ କେତେଜଣ ସିଲେକ୍ସନ୍ ହେଉଛନ୍ତି, ଆଉ SC ପିଲା କେତେଜଣ ସିଲେକ୍ସନ୍ ହେଉଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ। ତାହେଲେ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଏମିତି 51 ଗଲା। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ, ଏଇଠି ଆମର କେତେ ଦେଖନ୍ତୁ, ଏଇ ଯେଉଁ 32 ଯେଉଁ ଲେଖା ହେଇଛି, ଏଇ ଯେଉଁ 32 ଲେଖା ହେଇଛି ସେତିକି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ ପିଲା ସିଲେକ୍ସନ୍ ପାଇଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ମାନେ ଏଇଟା ହେଉଛି ଆମର କ'ଣ ନା, ଏଇଟା ହେଉଛି ଜେନେରାଲ୍ ଆଉ SC BC ପିଲା, ମାନେ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ମାନେ ପାଇଛନ୍ତି। SC ପିଲା ବି ଯଦି କଟ୍ ଅଫ୍ ମାର୍କରୁ ଯଦି ମାନେ ଜେନେରାଲ୍ କଟ୍ ଅଫ୍ ମାର୍କରୁ ଯଦି SC ପିଲା ବି ଗୋଟେ ଅଧିକ ରଖେ, ସେମାନେ ବି ଏଇଠି ରହିବେ। ଦେଖନ୍ତୁ କେତେଟା ପିଲା ଏଇଠି ରହିଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ। SC ପିଲା ଏଟା ଗୋଟେ ହେଲା। ଦେଖନ୍ତୁ କେତେଟା ପିଲା SC 1 2, ST 3ଟା 4ଟା 5ଟା 6ଟା 7ଟା 8ଟା ସିଟ୍ ସେମାନେ ନେଇଯାଇଛନ୍ତି। ଆମର ଦେଖ ସମୁଦାୟ 20 ଜଣ ସିଲେକ୍ସନ୍, 21 କହିଲା ଭଳିଆ। ଏଇ ଯେଉଁ 3 ଜଣ ଯେଉଁ ଏକା ମାର୍କ ରଖିଛନ୍ତି ତାଙ୍କ ଭିତରେ ମଧ୍ୟ ମାନେ ଲଟେରୀ ପଡ଼ିଥିଲା, ଯାହାର ନାଁ ବାହାରିବ ସିଏ। ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଲେଖା ହେଇଛି 3 କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ଆର୍ ସିଲେକ୍ଟେଡ୍ ଥ୍ରୋ ଲଟେରୀ ଆଉଟ୍ ଅଫ୍ 4 ନମ୍ବର ଅଫ୍ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍। 4 ଜଣଙ୍କ ଭିତରୁ 4 ଜଣ 31 ରଖିଥିଲେ, ତାଙ୍କ ଭିତରୁ ଜଣକୁ ହିଁ ସିଲେକ୍ସନ୍ କରାଗଲା। 3 କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ସିଲେକ୍ଟେଡ୍ ନା 4 ଜଣଙ୍କ ଭିତରୁ 3 ଜଣଙ୍କୁ ସିଲେକ୍ସନ୍ କରାଯାଇଛି ହେଲା। ଏଇଗୁଡ଼ା ଦେଖନ୍ତୁ ସମୁଦାୟ ଆମର 23 ଜଣ ସିଲେକ୍ସନ୍ ହେବେ। SC ଜେନେରାଲ୍ ଆଉ ST SC ପିଲା ସମୁଦାୟ 23 ଜଣ ସିଲେକ୍ସନ୍ ହେବେ। ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ 23 ଜଣ ସିଲେକ୍ସନ୍ ହେବେ। ଆଉ କଟ୍ ଅଫ୍ ଯାଇଥିଲା 31। କେତେ କଟ୍ ଅଫ୍ ଯାଇଥିଲା 31। ଆଉ ଯେଉଁ ବଳି ପଡ଼ିଲା କେତେଟା ଦେଖନ୍ତୁ, ତାପରେ 23 ପରେ ଦେଖନ୍ତୁ, 23 ପରେ ବଳି ପଡ଼ିଛି ଆମର କେତେଟା ଦେଖନ୍ତୁ, 23ରୁ 29 ଯାକେ। ଏଇଠି କେଉଁମାନେ ସିଲେକ୍ସନ୍ ହେବେ ଦେଖ, ଚିଲଡ୍ରେନ୍ ଅଫ୍ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏମ୍ପ୍ଲୟ। ଯଦି କୌଣସି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏମ୍ପ୍ଲୟ ସେଠି ତାଙ୍କର ଚାକିରି କରିଥାନ୍ତି, ଆଉ ଚିହ୍ନା ଥାନ୍ତି କିମ୍ବା ଟିଚର୍ ହେଇଥାନ୍ତି, ତାଙ୍କ ବାପା କିମ୍ବା କିଏ ହେଲେ ସେ ପିଲା ମଧ୍ୟ ସେଠି ସିଲେକ୍ସନ୍ ପାଇବ। ସେ ଯେତେ ମାର୍କ ରଖିଥାଉ ନା କାହିଁକି ସେ ସିଲେକ୍ସନ୍ ପାଇବ ହେଲା। ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଦେଖ ଚିଲଡ୍ରେନ୍ସ ଅଫ୍ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏମ୍ପ୍ଲୟ ହେଲା। ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏମ୍ପ୍ଲୟରେ ତାଙ୍କର କକା ବଡ଼ୁ କିଏ ଯଦି ଚିହ୍ନା ଅଛନ୍ତି ସିଏ ରହିଛନ୍ତି ହେଲା। ଦେଖ ତାପରେ ଆମର କ'ଣ ML ମଧ୍ୟ 2ଟା ସିଟ୍ ଦେଇପାରିବେ। ML ମଧ୍ୟ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ 2ଟା ସିଟ୍ ଦେଇଛନ୍ତି ପିଲାଙ୍କୁ। ଏଇ 2ଟା ପିଲାଙ୍କୁ ML ମଧ୍ୟ 2ଟା ସିଟ୍ ଦେଇଛନ୍ତି ହେଲା। ଆଉ କ'ଣ ଆଉ ଏଇ 4ଟା ସିଟ୍ କିଏ ଦେଇଛି? ଏ 4ଟା ସିଟ୍ ଦେଇଛନ୍ତି ଆମର ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏମ୍ପ୍ଲୟ, ମାନେ 6ଟା ସିଟ୍ ଆମର ସେମିତି ପଳାଉଛି ହେଲା। ସମୁଦାୟ ଆମର 29 ଜଣ ସିଲେକ୍ସନ୍ ହେବେ। SC BC ଆଉ ଜେନେରାଲ୍ ପିଲା ତା ଭିତରେ ଆସିବେ। ଆଉ ତାପରେ ଯଦି SC BC ପିଲା କଟ୍ ଅଫ୍ରୁ ଯଦି କମ୍ ରଖିଲେ ଆଉ ଆସିବେ ନାହିଁ। ସେକେଣ୍ଡ ଚାନ୍ସରେ ଆସିପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଫାର୍ଷ୍ଟ ସିଲେକ୍ସନ୍ରେ ଆଉ ଆସିବେ ନାହିଁ ହେଲା। ମନେ ରଖନ୍ତୁ ଏଇଟା SC BC ଆଉ ଜେନେରାଲ୍ ପିଲା 29, ଟପ୍ 29 ଭିତରେ ଯେତିକି ପିଲା ଦେଇଛନ୍ତି, ଯଦି ଟପ୍ 29 ଭିତରେ ଆସନ୍ତି ସେ ପିଲା SC BC ଆଉ ଜେନେରାଲ୍ ପିଲା, ତେବେ ଯାଇକା ସେ ସିଲେକ୍ସନ୍ ପାଇବେ ଏବଂ ଆଡ଼ମିସନ୍ କରିବେ।
टॉप 29 रही सब चेष्टा करेंगे। 29 तो मुझे कहबिनी कारण देखूँ ये 6टा सीट पलाऊँ 23 आपड़ टार्गेट कर रखु मुझे 23 जन को काटिकी आसि माने धरी नियंतु गोटे स्कूल गोटे ओएवी केते पिला देइजंती धन्य 500 पिला 300 पिला धन्य 300 पिला परीक्षा देइजंती 300 तुमको 23 भितर टॉप 23 भितर आसवाई पड़ो जदि आप टॉप 23 भितर आसुचंदी एससी बीसी आ जनरल हो कि जहाँ पिला हो माने एसटी एससी हो जी टॉप 23 आसो से सिलेक्शन पाइबे ता बाद तापर एससी कोटा अच्छी एसटी कोटा अच्छी आ जेनेराल आउ ओबीसी पिला ये जो एससी बीसी पिला सेठी चांस पाइबे नहीं है खाली मन रखु जी जेनेराल कैटेगरी सिलेक्शन होगा चाहूँ से टॉप 23 आसवाई चेष्टा करूँ से सब पिला जी यही 23 समस्त पिला जी है मन रखु एससी बीसी और जेनेराल पिलांई यहाँ हूँ भेरी इंपोर्टाट ये 23 भितर जब एससी बीसी और जेनेराल पिला न आसुँच तेज आ चांस पाइबे नहीं से सिलेक्शन हो पारे ना जदि कट ऑफ जदि 31 जाइए आपण पिला जदि 30 रखी कि 29 रखी कि एससी पिला गोटे 15 रखी सिलेक्शन होती मो छुआ कहीं गलानी से आप जुक्ति काढ़ी पारे ना कारण ताकर कोटा अच्छी देखो तले अच्छी मुझे देखा एति हूँ जेनेराल कोटार एति जाऊँच मैंने 29टा सीट गला आम जेनेराल कोटार तापर देखूँ तापर कौन ये देखूँ यहीटा हूँ आमर एससी कौन एससी ये लिखाई देखूँ लिस्ट ऑफ अपियर टेस्ट ये देखूँ केवल एससी पिला है एससी पिला केते जन पाई देखूँ केते जन पाई 1 2 3 4 ये लिखाई 9 जन एससी सीट 9 मन रख एससी बीसी आ जेनेराल एससी बीसी जेनेराल यही माने 23 भितर आसवाई चेष्टा करेंगे है 23 भितर आसवाक चेष्टा करेंगे माने जी पिला देते टॉप 23 आसवाई चेष्टा करेंगे जब टॉप 23 आसुँच हेल्ले गोटे सिलेक्शन आपणकर सीट पक्का रहा देखूँ एससी पिला कौन एससी पिला 9 जन सिलेक्शन हे एससी पिला एसटी कैटेगरी सिलेक्शन हो पारे ना केवल ये सिलेक्शन हे आ ऊपर को जापर मन रखु यहाँ हूँ एससी बीसी जेनेराल 23टा तार एससी हूँ 9टा यही एससी पिला ऊपर को जाकि सिलेक्शन हो पारे कि तले जो एसटी अच्छी से आसिक सिलेक्शन सीट नहीं पारे ना माने से निज सीट रखिए तापर ऊपर सीट को से जापारे किंतु एससी बीसी जेनेराल पिला तलक आसिक सिलेक्शन हो पारे कही जदि देखो ये गोटे 30 रखी गोटे पिलाटे के रखी 30 रखी गोटे आमर एससी बीसी जेनेराल पिला 30 रखी सी एटी सिलेक्शन पाइब ना सी एटी सिलेक्शन पाइब ना जदि से टॉप 23 जदि आसी जाऊँगी सिलेक्शन पाइब कि आउ ना सिलेक्शन से पाइब ना ये देखो यहाँ हूँ मुझे कहूँ ओएवी ओरियार तेलुकुर आउ कौटी केमती मुझे जाने आपण मैंने जब जानापी चाहूँगी माने कौ ब्लॉक आपणकर कमेंट कहे कौ डिस्ट्रिक्ट आ कौ ब्लॉक मुझे तार नहीं आसिक आपण जनईदेवी केमती कौन ताकर सिलेक्शन केतटा पिला को नहीं ये देखो 23टा पिला नहीं एससी बीसी और जेनेराल एससी बीसी नहीं 9 जन को आउ एसटी केते नहीं एवं देखो एसटी केते नहीं एसटी देखो एसटी आमर एसटी ये देखो एसटी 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 देखो एसटी समझे 42 जन सिलेक्शन होती ना एसटी केते 24 ना ये अच्छी 42 केते 42 जन पिला सिलेक्शन होती एसटी देखो 42 जन सिलेक्शन होती है एसटी सीट केते 42 है ना 80टा सीट है ना 42 एससी बीसी जेनेराल हूँ 23 आउ एटा हूँ 9 है ना 9 10 11 12 12 2 केते 14 4 1 है 4 2 6 1 7 74 आउ एमएल एमपी आउ गवर्नमेंट एम्प्लॉय से देवे 6टा समुदाय 80 बुझीपारे कौटू केते छुआ समुदाय 42टा पिला एसटी रो सिलेक्शन हे 23टा पिला हूँ एससी बीसी जेनेराल एसटी एससी जी भी टॉप 23 आसला से सिलेक्शन हे आउ एससी पिला 9 जन सिलेक्शन हे कैटेगरी अनुसार आउ 23 भितर जब आसुँच सिलेक्शन हे एटी एसटी पिला भी चांस पाइबे ये 23 भितर जब गोटे भल छुआ जब नंबर रखिला हेले से एसटी पिला भी ये चांस पाइब है किंतु एससी बीसी और जेनेराल पिला तलक जाकि सीट नहीं पारे ना एमाने 2 जन नहीं पारे सीट माने एसटी आउ एससी पिला नहीं पारे एससी बीसी और जेनेराल सीट किंतु एमाने नहीं पारे ना है यहाँ मन रखु 42टा पिला एसटी पिला सुवर्ण सुजोग आदर्श पाइबार है देखो केते कट ऑफ जाइला मुझे कहीदे आपको केते कट ऑफ जाइला देखो देखो केते कट ऑफ जाइला लास्ट कट ऑफ देखो केते जाइला देखो कहला भाया लास्ट कट ऑफ आमर 20 जाइला केते 20 जाइला केते
20 एटा पीएच कैंडिडेट एटा आपण 17 बोली कहबेनी एटा 20 जाइतिला एसटी 20 जाइतिला हैला एई वर्ष आउ दी 3 मार बढ़े की चलो एई वर्ष से 22 कट ऑफ जाई पारे 22 मु कहूची एई वर्ष ओएबी ओरिया रे 22 कट ऑफ जाई पारे माने संभावना अछि हैला 22 जीवो आ एसी केते जीवो देखिया एसी केते जाइतिला एसी केते जाइतिला देखिया एसी जाइतिला हमर एसी जाइतिला 23 केते एसी जाइतिला 23 हैला एसी मन रखंतु एसी जाइतिला 23 एसी कट ऑफ हमर जाइतिला 23 एपट एथर धरी रख 25 प्लस जे माने रखिजो चांस अछि 25 प्लस ओएबी ओरिया रे जे माने 25 प्लस रखिजो चांस अछि हैला तापर देखिबा केते एटा जो जाइतिला 31 जाइतिला एथर तमे सेरा 33 को धरि की चलो 33 ऊपर जे मार्क रखिछ हे जिवो 33 प्लस एससीबीसी और जनरल पिला जे माने रखिछ हे जिवो माने ओएबी ओरिया पई कहूची आ अन्य जो माने चाइछ माने जानिबा पई आपन को विद्यालय मान करे मते निज डिस्ट्रिक्ट आ ब्लॉक लेखि की देबे मु आपन मान को पई नै की आसीबी एतिकी रे रहूची मु भाबुची आपन कटअप विषय सविशेष तथ्य जानि पारे आ गोटे जो माने एई भितरु एडमिशन करिवे नाही से माने देखंतु वेटिंग लिस्ट रे अछंती कोन वेटिंग लिस्ट रे अछंती एटा होची एटा मेरिट लिस्ट एडी देखंतु एडी देखंतु एटा होची वेटिंग लिस्ट हैला एटा कोन एटा होची ना एटा होची को श्रेणी पे एटा होची षष्ठ बोधे हाँ ना सप्तम एटा होची सप्तम श्रेणी पे सप्तम श्रेणी में जे माने परीक्षा देइतिले एटा सप्तम श्रेणी पे हैला एटा सेटा भी सप्तम हैला एरा सब सप्तम एरा देखंतु एटा होची अष्टम एरा अष्टम हैला आ एटा होची नवम श्रेणी पे नवम श्रेणी पे पिला सिलेक्शन जे एतिकी आसीची हैला जो मैंने वेटिंग लिस्ट रहिबो तांकर से माने जदी भलो मार्क रखि थांती आ जदी के जदी एडमिशन न करे तम मान को मध्य चांस मिलिबो मु भाबुची आपण माने बुझी पारिथिबे भलो से नले वीडियो टाको देखंतु केते कट ऑफ जीवो आपण माने जदी माने आपण को डिस्ट्रिक्ट कहिबे आ ब्लॉक कहिबे को ब्लॉक आ को ओएबी पई देजंती तापरे मु आपणकर मध्य प्रीवियस ईयर कट ऑफ नै की आसीबी हैला एटा गोटे माने थिला मु आपण मान को जणैबा दवा पे चाहूची एटा गोटे माने आर गत वर्षर थिला पीडीएफ मो पाखरे अछि भी मध्ये अन्य डिस्ट्रिक्ट रो आपण मान जदी कहिबे काहर थिबो मु तेबे आपण मान को पई नै की आसीबी एतिकी रे रहूची जय जगन्नाथ।